शिकारी अउ परेवा। एक ठन जंगल में पीपर के रूख रिहिस। ओ रूख म अब्बड़ अकन परेवा मन रहय। परेवा मन बिहनिया चारा चरे बर जाय अउ दिन बुड़तहा सबो झन पीपर के रूख म वापस आ जाय। एक दिन के बात आय, परेवा मन दाना खोजे बर उड़िन। थोकिन दूर जाय बाद एक ठन नानकुन परेवा ह कहिथे, "देखव, ओ कोती देखव, भुइयां में कतका अकन दाना परे हे।" सबो परेवा ओती देखे बर धर लिस। ओमन ला भुइयां में अब्बड़ अकन दाना परे दिखिस। परेवा मन धीरे-धीरे नीचे कोती उतरे बर धर लिस। तभेच एक ठन बुढ़वा परेवा ह चिचियाइस, "रह जवा, रह जवा, अभी ओ कोती झन जावा। जंगल में अतका कन दाना कहाँ ले आइस?" एक ठन दूसर परेवा कहिस, "कहूँ ले आय रहय। आवा, हमन सबो झन दाना खाबो।" परेवा मन भुइयां में उतर गे। ओमन दाना चुगे बर धर लिस। फेर बुढ़वा परेवा ह ओकर मन संग नइ गिस। ओह दुरिहा ले देखत रिहिस। परेवा मन कोट-कोट ले दाना खा डरिस। अब ओमन उड़े बर करिस, फेर उड़े नइ सकिन। परेवा मन जाल में फंस गे रिहिस। परेवा मन चिचियाय बर धर लिस, "बचाव, बचाव, हमन जाल में फंस गे हन।" तभे एक ठन परेवा चिल्लाइस, "ओती देखो, ए ददा, एह तो शिकारी हरे, ओ हमन ला पकड़े बर आवत हे।" बुढ़वा परेवा कहिस, "डर्राव मत, सबो झन मिल के जोर लगाव, जाल ल लेके उड़िया के ले चलव।" सब्बो परेवा मिल के जोर लगाइन। जाल थोकिन ऊपर उठिस। परेवा मन अउ जोर लगाइस। सब परेवा जाल धर के उड़ाए बर लागिस। बुढ़वा परेवा आघू-आघू अउ बाकी परेवा पाछू-पाछू। बुढ़वा परेवा सब्बो परेवा ल धर के अब्बड़ दुरिहा चल दिस। ओहा एक ठन फूटहा घर कोती इशारा करिस अउ कहिस, "इहाँ एक ठन मुसवा रहिथे, तेन ह मोर संगवारी हरे, ओहा हमर मदद करही।" बुढ़वा परेवा ह मुसवा ल बलइस। मुसवा ह जाल ल काट दिस। परेवा ह जाल ले निकल गे। परेवा मन मुसवा ल धन्यवाद किहिस। सबो परेवा मन बुढ़वा परेवा करा ले माफी मांगिस अउ ओला धन्यवाद दिस। त लइका मन, ये कहानी ले हमन ला का शिक्षा मिलथे कि सुनता में ही बल होथे। जेमन जुर मिल के एक संघरा रहिथे, ओमन कतको बड़े विपत्ति के आसानी से मुकाबला कर डरथे।